बहुत शुद्ध शुद्ध सुर सुन ली हालो आ वही में आवाज लागल तनी मनी कम होई तो करके माफ कर कि महतारी महान जहान कहे महतारी बिना के दुख के हरवैया दास सुदाम कबीर रटे रट गईले कालिदास कन्हैया कि बैजुरित में प्रीत भरल सुरताल मिलल कहे लोग गवैया आज सभा बिच असुतो सब घुरवेला आके मोरे लाज रखी है बीड़ा वाली मैया बीड़ा वाली माई से निवेदन करता भक्त बाबा कि चढ़ी हंसा इनका फ्लेवर है तुए मैया मोरा सुमिरन में माई हो कि बेटा के अपन अचरा उठा चढ़ी हंसा तुए मैया चढ़ी हंसा तुए मैया मोरा चढ़ी हंसा तुए मैया मोरा सुमिरन में आवा बाबा और बहुत बहुत पुरस्कार हमन के गार्जियन छोटू भैया के तरफ से बहुत बहुत प्रणाम करते हैं और ऐसा ही आप सबका आशीर्वाद हम सब कलाकारों को रहे एकदम मिजाज बना रहे छोटू भैया के ऐसा प्यार देख के हमारा तो मन करता है कि हे माई छोटू भैया को इतना आशीर्वाद बनौले रहो जितना 10-10 के नोट गिरता सुबेरे करा बैंक में 1-1 हजार के नोट होके भर जाओ 1-1 हजार के तो बन हो गल 2-2 हजार के नोट होके भर जाओ
तने छोटू भैया खातिर हम चाह के खाली थप्पड़ी बजा के आशीर्वाद दे दी। कलाकार के मनोबल उहे बढ़ावेला प्रिंस भैया जे लयदार होखेला, जे कलाकार के मरम बुझेला। भाव लागल प्रिंस भैया रउआ सिखैबो करे लगी कोनो लोगन के गावे, लेकिन एगो बड़ा ही अच्छा सच्चाई बा कि जवन मुर्गी हमन के रियाज केला पर गला पावेला, वो मुर्गी अब सरफ के गला से डांड में आ गइल बा। इहे न अधिक होता हमरा खातिर। हम जानले रहते कि हम इतना हिट प्रोग्राम करब, एगो लइका लेके रहते हम। भक्त के भाव लागल कहत का कभी के कलूर में यही से यहाँ का नाम प्रिंस बाबा। भोजपुरी जगत में जे खूब मानत होई वो एक कहीं नहीं जानत। कभी के नूर में सुर के न ज्ञान बा, रहिया बता दो ये माई लइका नादान बा। बहुत बहुत रुपये के पुरस्कार प्रिंस बाबा की तरफ से। एक तरह से मानल जाओ तो हमन के बहुत कुछ सीखे के मिलेला, यहाँ के हमन के गुरु भी बानी। खाली हम चाहब कि प्रिंस बाबा के इतना अच्छा टीम खातिर खाली जोरदार ताली बजाओ। हम माई से निवेदन रही कि माई भोजपुरी से ले ले बॉलीवुड में रोवा बजाओ तो नहीं के वो इंग्लिश गायक मिले तो हूं में तनी तनी रोवा बजा दी। का के नूर में सुर के ज्ञान बा, रहिया बता दो लइका नादान बा। ये समाज में अजीत भैया ने और बड़ भाई के आशीर्वाद मिलल, प्रशांत भैया ने बड़ भाई के आशीर्वाद मिलल तो कुछ गावे लागल आदमी। ए माई कवैया ना होई माई, कवैया ना होई माई, आके पगड़ी बचा जाओ चढ़ी हंसा तुए मैया, चढ़ी हंसा तुए मैया मोरा सुमिरन में आओ। चढ़ी हंसा तुए मैया मोरा सुमिरन में बहुत बहुत प्रणाम करता नहीं। और चाप के खाली तन दोनों हाथ उठा के खाली माई के जयकारा लग जाओ। जितना भी लोग सदन में बैठे थे दोनों हाथ उठा ली सबे। हम जहां तक माने ले प्रिंस भैया कि कार्यक्रम में अगर केहू जयकारा बोलवावता आ जब आदमी दोनों हाथ उठा लेला, जे जितने ऊपर हाथ उठावेला वो जल्दी ऊपर जाला तरक्की के रास्ता पे। तो हम चाहे कि जितना लोग तरक्की के रास्ता पे ऊपर जाए चाहत तो दोनों हाथ उठाई सबे और एक बार प्रेम से बोली दुर्गा मैया की। बहुत बहुत धन्यवाद। अब आई सब